आदिवासी कर विकास आज तक लहक नहीं पाई। आज जरूर मन देखा थी माइंस एरिया में हमारे आदिम मन के 500-1000 रुपया दे के मन के ठके लाई गए। अगर इतिहास के नहीं पलटा था तो आने वाला दिन डोरे के इतिहास माफ नहीं करी डोरे मन के। ग्राम सभा के मंजूर न के न रहे ग्राम सभा, न रहे आदिवासी। लेकिन आज न लोकसभा, न विधानसभा, न लोकसभा, न विधानसभा। अभी नहीं तो कभी नहीं, अभी नहीं तो कभी नहीं। जो लड़ता है वो मैदान नहीं छोड़ता है, जो जीतने के लिए आया है वो मैदान नहीं छोड़ता है। उपस्थित कह के रोर मन अपने आप के यहाँ पहुंचे पहरी तो दूसरा अर्जी है। रोरे मन अपने आप के लगे जोरदार ताली ताली मार दो। तीसरा अर्जी, हमारी क्रांतिकारी संगठन के नाम से, जिला पेशा ग्राम सभा कोऑर्डिनेशन कमेटी के नाम से तीसरी अर्जी, उकर लगन भी जोरदार ताली मार दो। चौथा अर्जी, हमारे उड़ीसा लेवल में एक क्रांतिकारी उलगुलान खड़ा करे में जो संगठन आज खड़ा है, उस संगठन के नाम है के उड़ीसा पेशा ग्राम सभा कोऑर्डिनेशन कमेटी। उकर लगन भी चौथा अर्जी है के उकर लगन जोरदार ताली ताली मारा। पांचवा अर्जी है के अपन उलगुलान के रहे उमन के लगिन पांचवा अर्जी, वीर बिरसा मुंडा के लगिन एक जोरदार ताली मारा। धन्यवाद। मैं बगरा समय लगबो नहीं, थोड़े कन समय में रोरे मन के कुछ संदेश देख, लेकिन मैं विशेष विशेष भावे मैं रोरे मन के बता के लगिन कोशिश करूं। हमें 2023 में एक बहुत बड़ ऐतिहासिक काम के हमें घेर के दिखाई दे। वो ऐतिहासिक काम है के 26 सितंबर 2023 रोरमन जानत रहा, 26 सितंबर 2023 उड़ीसा स्टेट पेशा ग्राम सभा कोऑर्डिनेशन कमेटी के अगुवाई में एक बहुत बड़ा ऐतिहासिक सफलतापूर्वक एक मिसाल खड़ा कर ली। वो होला हमार राजधानी में एक बहुत बड़ा उलगुलान हमें खड़ा कर ली। भुवनेश्वर राजधानी में उड़ीसा पेशा ग्राम सभा कोऑर्डिनेशन कमेटी की तरफ से एक बहुत बड़ा रैली और गणधरना हमें दे रही। वो एक हमारे 2023 के एक बहुत बड़ा ऐतिहासिक दिन है कि उकर लगे जोरदार ताली मारा। दूसरा, हमें और एक बार राजधानी में अपन ताकत के दिखाई पड़ली दिसंबर 8 तारीख के, और वो दिसंबर 8 तारीख के हमारे मांग रहे, जैसन बहुत वक्ता मन एखन हमें के बतात रहे, उड़ीसा में आदिवासी मन के जमीन के सुरक्षा देख लगिन उड़ीसा रेगुलेशन 2/1956 कार्यकारी है। लेकिन दुख के बात के आइस पूंजीपति जिकटिन पैसा है, जिकटिन अच्छा अच्छा गाड़ी मोटर है, जिकटिन ताकत है, और वुमन आदिवासी जमीन के और आदिवासी मन के बेचे के लगिन कानून के बदलाव के लगिन प्रस्ताव लाइन रहा है, जेके उड़ीसा सरकार के कैबिनेट उके मंजूरी दे रहे हैं। और जे मन ही प्रस्ताव दिलाए टीएसी मेंबर के जन एमएलए एमपी मन के जे मन के हमें चुन के भेजली, वो मन शायद उड़ीसा रेगुलेशन 2 के अच्छी तरह से ध्यान नहीं दे है, चाहे उकर कानून के बारे में जानकारी न के, जेकर कारण उड़ीसा रेगुलेशन 2/1956 के बदलाव कर प्रस्ताव के दिलाए और उकर विरोध में हमें उकर विरोध में रोड मार्ग में बता दो। गेलाक दिसंबर कितना तारीख है? दिसंबर 8 तारीख के हमें तो के रैली कर ली। दिसंबर में, नवंबर कितना तारीख है? नवंबर 18 तारीख के हमें राउरकेला में हमें उड़ीसा रेगुलेशन 1956 के बदलाव के जन कोशिश कर रहा है, ओकर विरोध में हमें बहुत बड़ रैली कर रही, म्युनिसिपैलिटी चौक से लेके हमें सब कलेक्टर ऑफिस तक। और दोहराए के हमें वह रेगुलेशन के जन बदलाव के काम करत रहा है, उनके विरोध करके दिसंबर 8 तारीख के राजधानी में हमें अपन रैली के घेर के हमें दिखा ली और सरकार के हमें रेगुलेशन 3 के ना बदलाव कर प्रस्ताव के हमें दिली। और खुशी के बात के उड़ीसा सरकार हमार रैली के हमार दबाव के देख के 16 नवंबर के उड़ीसा रेगुलेशन जन प्रस्ताव रहा है, जिके कैबिनेट मंजूरी दे रहा है, उके स्थगित कर लाए और उके बदलाव के काम के कैंसिल कर लाए। जब जब कहां भी कोई भी समस्या आवत है, कोई भी इशू आवत है, जिला पेशा ग्राम सभा कोऑर्डिनेशन कमेटी उकर जवाब देख लगिन तैयार है। गेला 2014 14 नवंबर के राउरकेला महानगर निगम के घोषणा कर लाए, उके भी हमें पहला बार हमारे जिला पेशा ग्राम सभा कोऑर्डिनेशन कमेटी उके दबाव डालना है और उके लेके हमें उड़ीसा हाई कोर्ट में 2015 में केस फाइल कर ली और उड़ीसा हाई कोर्ट राउरकेला महानगर निगम के ताला मार के रखते हैं। ये कानूनी प्रोसेस है, ये कानूनी प्रोसेस है। और परसों दिन यानी कि आज कितना तारीख? 26 तारीख। गिला कल कितना तारीख रहा है? 25। 26 तारीख के हियरिंग रहे उड़ीसा हाई कोर्ट में हमारी म्युनिसिपल की केस कर लेके, लेकिन जज साहब कहला है मैं इकर बारे में ठीक से नहीं जाना, तो आज हियरिंग नहीं हो पारी के स्थगित करना फिर से। तो जाने के पर तरफ हमारे कानून में कितना ताकत है, हमारे संविधान में कितना ताकत है, उन्होंने मन जाने परत रहा। और 26 सितंबर 2023 के मेमोरेंडम के बाद उड़ीसा सरकार 10 दिसंबर 2023 के 10 नवंबर 2023 के 10 नवंबर 2023 के उड़ीसा सरकार 27 साल के बाद पेशा कानून के सम्मान देते हुए नवंबर 10 तारीख के रूल बनाए के गैजेट में वो प्रकाश कर लाए। ये हमारे जिला पेशा ग्राम सभा कोऑर्डिनेशन कमेटी का चाहे उड़ीसा पेशा ग्राम सभा कोऑर्डिनेशन कमेटी के एक बहुत बड़ जीत, जो कि उड़ीसा सरकार 27 साल के बाद उड़ीसा पेशा रूल के बना लाए और नोटिफिकेशन कर लाए। जोरदार ताली होनी चाहिए। और विगत दिन में हमारे सुंदरगढ़ के भाग करके अलग अलग डिस्ट्रिक्ट बना के प्रयास कर रहे हैं, उके भी जिला पेशा ग्राम सभा कोऑर्डिनेशन कमेटी मेमोरेंडम दे के उके भी बांध करवा कर काम कर रहे हैं। जितना भी काम हुआ थे, चाहे जितना भी हमार जीत, चाहे जितना भी हमार सक्सेस हुआ थे, उकर पीछे में हमार जिला पेशा ग्राम सभा कोऑर्डिनेशन कमेटी के अवदान है। जोरदार ताली होना चाहिए। आज हमार 75तम गणतंत्र दिवस पालन करल जात हमार बागबुड़ी बी में जिला पेशा ग्राम सभा कोऑर्डिनेशन कमेटी सुंदरगढ़ यूनिट के नेतृत्व में। आज रोरे मन के जाने का है, आज ये कमेटी के जरिए हमें सीखे के लगिन मौका पाही। जो जानकारी हमें हमके नहीं रहा है, वो जानकारी हमें ई कमेटी के माध्यम से हमें पावती। ये बहुत बड़ ऐतिहासिक परिवर्तन आवत, एक ऐतिहासिक परिवर्तन आवत है। एकने रोरे मन गाना के माध्यम में सुने के पड़ली, हे बिरसा भगवान, एक बार जन्म ले, बिरसा भगवान एक बार और जन्म ले गाए, जेकर उलगुलान एखन शुरू हुई है। इतिहास बदलते और हमें के बदलाए के काम करे पड़ी। आज हमें के परिवर्तन कहते, हमें के परिवर्तन होता है। जब जब दुनिया में आफत आवते, जब जब दुनिया में समस्या आते, जन समाज जागृत हुआते। आज आदिवासी मूलवासी जागृत होए के अपन अधिकार के लगे लेकिन आगे आए जा हैं। रोरे में रेडी है? रोरे में रेडी है? जोर से आवाज, कितना रेडी है? लड़े के लगिन कितना रेडी है? पावे के लगिन कितना रेडी है? अपन जल जंगल जमीन के बचा के लगिन कितना रेडी है? यहाँ जोर से चिल्लाए के बात करके हिम्मत रखब, हमें अपन जल जंगल जमीन के धरती के बचाए कर काम करब, करब कि नहीं? आए जरूर मन देखा थी, जलवायु परिवर्तन हुआ है, ओकर पीछे में बड़े बड़े कंपनी बनावाता है, जंगल के कटता है और जंगल के काट के ई जलवायु के परिवर्तन करता है। मानवा समाज के लगिन बहुत बड़ा आफत आवत है और सिर्फ एंड सिर्फ जिला पेशा ग्राम सभा कोऑर्डिनेशन कमेटी, उड़ीसा स्टेट पेशा ग्राम सभा कोऑर्डिनेशन कमेटी का नेतृत्व ले गए। आज जहां भी जो भी समस्या बात है, उके सुधराए कर काम करी और उका लगिन आगे बढ़ते जाते। रोरे रेडी आई? साथ देख लगी रेडी आई और रोरे मन के आगे बढ़े पड़ी। जल जंगल जमीन सिरमा सिंह बोंगा, आज सबसे बढ़ के है के सिरमा सिंह बोंगा, उकर नीचे सो बचा सिरमा सिंह बोंगा। एक अगर दुनिया में अगर अंधार कर दी तो सब मन के परेशानी आवेला। एक हफ्ता अंधेरे में हमें रही रही कि नहीं? सिरमा सिंह बोंगा सबसे ऊंचा में है, ओकर लगे छोटा ताली मारे चाहिए। सिरमा सिंह बोंगा से ऊपरे कोई ना खाए। सिरमा सिंह बोंगा के लगे जोरदार ताली मारे चाहिए। ये चांद सूरज है के ये सबसे बढ़ के, इकर बिना धरती जिए के नहीं पारी, इकर बिना धरती जिए के नहीं पारी, इकर बिना कोई भी सांस लगे के नहीं पर पाए। और वह जल वायु अग्नि इकरे काम है के उकर से बढ़ के केहू भी ना खाए। उकर पूजा आज हमें भुला गेली, उकर सम्मान देख हमें भुला गेली और मनुष्य रूप में जे आला उ मन के पूजा करे लगली। मनुष्य के तो उ बनालक, जीव जंतु के उ बनालक, जल जंगल जमीन के उ बनालक, उकर से बढ़ कोई भी ना खाए है, कोई भी ना खाए। तो सिरमा सिंह बोंगा सबसे ऊंचा में है, वो क्या हमें समझे का है? आज जरूर मन के ये पंचस्तरी तमाश साधारणतंत्र दिवस उपलक्ष्य में रोर मन के एक चीज मैं बता कहा ना, गणतंत्र मतलब हला लोकमानकर शासन। केकर शासन चलाते? हमार शासन चलाते और हर एक 5 साल में हमें लोक प्रतिनिधि बन के हमें चुनाती और लोक प्रतिनिधि शासन करता है। हमार चुनल लोक प्रतिनिधि हमार टीन पावर है, मन के गादी में बैठा है, गादी से उतराई कर पावर हमार टीन है। लेकिन दुर्भाग्य के बाद आज हमें उमन के छुइन के भेज दवाती और चुपचाप बैठ जाती। लेकिन आज हमें संकल्प लेगा, आज से चुपचाप बैठे ना खे, उमन के पीछे पीछे जाए का है, उमन के घर तक पहुंचे का है और उमन के सवाल करे का है, आज तोरे का देखा था सब हुआ थे, इकर पूछे में तो केकर कहा था है, उमन के जवाब देख पड़ी। आज जो लोक प्रतिनिधि काला में एमएलए, एमपी मन के चुन के हमें चुपचाप बैठ जाती, आज जनता उमन के सवाल करी। करी कि नहीं? सवाल करी कि नहीं? आज रेगुलेशन कर बदला कर काम के करत, ओकर घर जाके पूछे के पड़ी। उके पूछे के पड़ी कि केकर पावर लेके तो रेगुलेशन के बदला कर जो प्रस्ताव दे रही। जनता के पूछ रहा है? जनता के नहीं पूछ के हमार गरीब दुखी मन के जमीन के बेचे कर जो योजना बनाए रहे हैं, वो हमार अस्तित्व के खत्म करे, हमारे परिचय के खत्म करे, हमारे सब कुछ के खत्म करे कर योजना। और इस योजना के हमें करे कि नहीं दबाव? करे दबाव? अगर करे दबाव तो हमें के धरती से जाए पड़ी। कितना आदमी धरती से जाए लेकिन प्रस्तुत आई? बोले कब जब आज जरूर मन के हम ये वाला हमें बात कहे चाहती, हमार हमें जल, जंगल, जमीन के मालिक है कि लेकिन हमार लीडर मन कहलाए। 2011 जनवरी 5 तारीख के सुप्रीम कोर्ट कहला, भारत देश के मूलवासी, मूल बासिंदा, खुटकाटी आदिवासी माने काय कहलाए। सुप्रीम कोर्ट ऑफ इंडिया, हमारे देश के सबसे ऊंचा अदालत, वो कहते ये धरती के पहला आदमी के आदिवासी और वो आदिवासी आज अपन काम के शुरू करे पड़ी। का काम है के ये धरती के बचाए कर काम करी। आज बड़े बड़े कंपनी होता है, अदानी, अंबानी, टाटा, बिरला, हमारे गांव घर तक आए के हमारे जगह माटी के कब्जा करे कर काम करता है। छल कपट करके हमारे जमीन के लूटे कर काम करता है। ये अनाबादी है के, ये गोचर है के, ये रैत है के, ये का है के, कह के हमारे जमीन के लूटे के लगिन होता है। और उकर लगिन वीर बिरसा मुंडा लड़ाई लड़ रहा है। और वीर बिरसा मुंडा हेले इंग्रेज मन से लड़ रहा है, हमारे जमीन के लूटत रहा है, हमारे जंगल के लूटत रहा है, हमारे पानी के लूटत रहा है। आज जरूर मन के मैं बता दूं, मैं चाहना कि आज जरूर मन के जाए के देखे के पड़ी। क्या देखे की कोशिश करा, जो नदी नाला हमार जो बनल रहे, वो नदी नाला भी सूखे लगला के नहीं। आज हमार लोहड़ीपड़ा के हमार जितना भी झरना है, वो झरना में सफा पानी नहीं आवते, कचरा पानी आवते। कहा में पशु है की हमें पशु ना लगी। हमार पानी के भी मन कचरा करे लग गए। हमारा अधिकार के हमें के वंचित करता है। ऊकर लगिन हमें के लड़े के पड़ी। और ये एकमात्र संगठन है, जिला पेशा ग्राम सभा कोऑर्डिनेशन कमेटी। इस संगठन एकमात्र संगठन है और इस संगठन में रोरे मना ही और रोरे मन के दायित्व लगे के पड़ी, जिम्मेदारी लगे के पड़ी, काम करे के पड़ी और एकता जुटाए के पड़ी। एकजुट है के हमें के ये अधिकार के लगी लड़े के पड़ी। रोरे मन रेडी आई? प्रस्तुत आई? आज हमें के काम करे के पड़ी। हमें ही आज 2,500-3 हजार आदमी है जमा ही। पेशा ग्राम सभा कोऑर्डिनेशन कमेटी के नेतृत्व में हमें मेंबरशिप के हमें बात करा थी। मेंबरशिप शिप फॉर्म के भरे के पड़ी और यहाँ दस्तखत करके रोरेमन के देख पड़ी। ठीक है, रोरेमन ध्यान से सुना। पूरा स्टेट लेवल में के मेंबरशिप के हमें लेगा थी। मेंबरशिप चालू हो जाए और ये मेंबरशिप बहुत ऐतिहासिक पदक्षेप लगे जाती। और ये ऐतिहासिक पदक्षेप रोरेमन जाने पर अब का पदक्षेप में हमें लगा, जे मन शामिल होवाए मन के पता चली चाहे, जे मन शामिल होवाए उमन के जानकारी हुई और जे मन शामिल नहीं होवाए उमन के जानकारी नहीं हुई। और ये मेंबरशिप में रोरे मन का देवा, अपन मोबाइल नंबर देवा, अपन पासपोर्ट साइज फोटो देवा और अपन ब्लड ग्रुप के देवा, नाम के देवा, एड्रेस के देवा, उकर संगे संगे आधार कार्ड के देवा, आधार कार्ड के जेरॉक्स देवा। और इकर में साल में एक मेंबरशिप और गोटे मेंबरशिप वाला परमानेंट मेंबरशिप, माने लाइफ टाइम मेंबरशिप, यानी कि स्थायी मेंबरशिप। जे मन एक साल के लगिन मेंबरशिप होबाए, उमन 100 रुपया करके मेंबर, 100 रुपया दे के मेंबरशिप होई पर। जे मन लाइफ टाइम के लगिन मेंबरशिप होवाए, उमन 1000 रुपया दे के मेंबरशिप होवाए। 1000 दिलाए, लाइफ टाइम उमन के मेंबरशिप को रिकॉर्ड हो जाए हमार कमेटी के संगे। और जे मन 100 रुपया देवाए, उमन साल में उमन के मेंबरशिप चेंज हुई। हर एक साल मेंबरशिप के लगिन फीस जमा करे पड़बाए। आई वाला हमार काम चालू हो जाए और के हमें जितना जल्दी करे पड़ा। 1-2 महीना के भीतर में, हमें मार्च महीना के भीतर में के हमें कंप्लीट करे कर सोचा थी। अगर हमें चाह तो मार्च महीना नहीं, हमारे फरवरी महीना के भीतर में मेंबरशिप को हमार कंप्लीट हो चाहिए, क्योंकि 2024 अप्रैल महीना में हमार लोकसभा और विधानसभा सत्ता के कैसन पलट के हमें उके परिवर्तन करब, उकर लगिन काम करे पड़ी। रोडवन प्रस्तुत आई, प्रस्तुत आई। अगर हमें ईबर कर इलेक्शन के हमें बदलाई कर काम नहीं करती तो आगे जाके हमारे लगिन बहुत बड़ा सुविधा हुई। आगे वक्ता मन रोड मन के बता जलाए, हमें तीन ठू कॉन्स्टिट्यूशन के, हमें तीन ठू असेंबली कॉन्स्टिट्यूएंसी के हमें फोकस करी। गोटे राजगामपुर, गोटे बीरमित्रापुर और गोटे बनाई। और एगो जोरदार लड़ाई हुई ई बेर। प्रस्तुत आई। गेला जो भी इलेक्शन होला, वो इलेक्शन से काफी जबरदस्त ई बेर टकराव हुई। और इकर में जिला पेशा ग्राम सभा कोऑर्डिनेशन कमेटी नेतृत्व लेगाते उड़ीसा पेशा ग्राम सभा कोऑर्डिनेशन कमेटी उलगुलान कराते आई थी गणतंत्र दिवस में। और जितना भी लोग प्रतिनिधि मन जो भी काम करके जा है, उकर पत्ता के हमें के पलटाए का है। जब तक पावर के नहीं लेगा थी, हमारे बात के नहीं सुनना है। हमें के पावर लगे पड़ी। लेगा कि नहीं पावर के लेगा? और रोर मन के मैं बता दो, आती इधर बहुत पैसा बटाए कर सूचना मिला थे और जहां जहां पैसा बटाई, हमार टीम हुआ पहुंची और उ पैसा के लूट के अपन काम में लगावा। कोई भी कुछ करेंगे नहीं पड़ता। इलेक्शन के समय में जो भी पैसा बटत है, एकने से होशियार हो जाए। एकने से पैसा बटे कर शुरू करते हैं, रजिस्टर में लिखवाता है और शपथ पाठ करवाता है। बिल्कुल ना डरा मन, कोनो करेंगे नहीं पड़वा। पैसा लेके हजम कर दवा। रजिस्टर में नाम लिखाओ चाहे कोनो भी हो, उकर लगिन जिला पेशा ग्राम सभा कोऑर्डिनेशन कमेटी, उड़ीसा पेशा ग्राम सभा कोऑर्डिनेशन कमेटी साथ में है। कोई अगर धमकी दवाता, हमारे खबर दवा। जी गुलान हमें उल गुलान दवाती। इतिहास पलटाए का है। इतिहास से पलटाए के काम हमारा काम है। मंजूर है? अगर इतिहास के नहीं पलटा था तो आने वाला दिन रोरे के इतिहास माफ नहीं करी रोरे मन के। आज रोरे मन के काम करे पड़ी। आदिवासी, मूलवासी सब मन के काम करे पड़ी। तैयार रही? तैयार रही? आज हमें निर्दलीय कर काम करा। कोई पार्टी उठी नहीं, कोई पार्टी उठी नहीं। निर्दलीय काम हुई और निर्दलीय कर ताकत के हमें दिखा दिखाई पड़ा कि नहीं? गांव गांव में नारा हुई। आई सब मन का बात पैसा के हमें बना दिली और उमन के पूछा, भुवनेश्वर में कितना बेर रैली कर और पैसा कर मांग कर रहे, उमन के पूछा और हमें जवाब देख पड़ा। हमें 2023 में दुई दुई बेर हमें भुवनेश्वर राजधानी में हमें रैली करके, गुणधारणा दे के, हमें पैसा कर काम करवाए में हमें दाबी देख में हमारे एक नंबर कमेटी, जो कि जिला पेशा ग्राम सभा कोऑर्डिनेशन कमेटी, उड़ीसा स्टेट पेशा ग्राम सभा कोऑर्डिनेशन कमेटी के काम है। और पैसा के लेके ही बेर राजनीति हुई। मेरे मन के बता दो, सिर्फ एंड सिर्फ पैसा के नाम से लेके पूरा उड़ीसा में राजनीति हुई, क्योंकि सब में फेल हो जाए। आदिवासी के विकास आज तक लगभग नहीं पाई रहे। आज जरूर मन देखा थी, मांस एरिया में हमारे आदि मन के 500 1000 रुपया दे के उमन के ठके के लग गए। कोई काम नहीं हुआ माइंस में, कोई काम नहीं। वहां मशीन के काम चलाते, लेबर काम न के। नियम कहा थे लेबर काम, लेकिन मैनुअल काम नहीं हुई के वहां मशीन काम हुआते। ये धोखा हमार लगिन, हमार सुंदरगढ़ वासी के लगिन को धोखेबाज के और के हमें कभी भी बर्दाश्त नहीं करे चाहिए। और हम कितना दिन बर्दाश्त करब? हमार गांव में माइंस है, हमें के काम धंधा न खे। हमार गांव में खदान है, हमें के रोजगार न खे। आज हमार बेटी बहन मान कहां दूर दूर में तक जाए के, कहां केरल, कहां बेंगलोर, कहां कर्नाटक, कहां सूरत में जाए के हमारा दिमान अत्याचारित हुआ था। और यहाँ हमार खदाना है, माइंस है, कोयला माइंस है, लोहा माइंस है, हमारा आदिमान यहाँ रोजगार नहीं पाता है। इलेक्शन से पहले रजिस्टर बुलाता है, हमें काम देवा, नाम देवा कह के। आज तक भी काम देख नहीं पाए रहे। रजिस्टर गांव गांव बुलाता है, अब हमें के तोरे के काम देवा। ये तो राजनीति करता है। आज जो राजनीति के पलटा कर काम हमें करब मंजूर है? आज हमें के पलटा पड़ी। रजिस्टर बुलावा है, ठाके गलाएगा गिला। पंचायत इलेक्शन में भी रजिस्टर बुलाना है गांव गांव और वोट लगना है, जीतना है और क्या कर सरकार बना है। पेसा कानून के मन के मंजूर न के, ग्राम सभा के मंजूर न के, न रहे ग्राम सभा, न रहे आदिवासी। लेकिन आज रहेगा ग्राम सभा, आदिवासी रहेगा। न लोकसभा, न विधानसभा, न लोकसभा, न विधानसभा। हमारा तीन टू सभा है, ये रखा, तीन टू सभा है। नीचे स्तर में ग्राम सभा, स्टेट लेवल में विधानसभा, देश में लोकसभा। तीन टू सभा है। ग्राम सभा, विधानसभा, लोकसभा। सबसे शक्तिशाली सभा है कि ग्राम सभा। न लोकसभा, न विधानसभा, जोर से बोलो, न लोकसभा, न विधानसभा, न लोकसभा, न विधानसभा, न लोकसभा, न विधानसभा। सबसे उच्च ग्राम सभा। न लोकसभा, न विधानसभा। सबसे उच्च ग्राम सभा। सरकार नवंबर 10 के नोटिफिकेशन कर दे हैं। शक्तिशाली ग्राम सभा के बात यहाँ कह रहे हैं और वो ग्राम सभा हमार सबसे ऊंचा। आज जरूर मन के समझे के पड़ी। 27 साल हमें के ठकला है, 27 साल हमें के ठकला है। हमार पारंपरिक ग्राम सभा के दबाते दबाते मन रेवेन्यू ग्राम सभा के चला लाए। आज हमारे पारंपरिक ग्राम सभा दरकार है। हमार संवैधानिक अधिकार के, हमार संवैधानिक अधिकार के हमार पारंपरिक ग्राम सभा हमके दरकार है। हमें के कोई पंचायत ग्राम सभा दरकार ना के, हमें के कोई ग्राम सभा, कोई पंचायत ग्राम सभा दरकार न के। हमें के अपन गांव कर ग्राम सभा दरकार है। हमें के पुलिस सभा दरकार न के, हमें के ग्राम सभा दरकार है। खाली। समझ में आवत है? समझ में आवत है? जितना भाई मन बाहर में आई, सब मन कृपया भीतर आओ। लड़ने वाला मैदान नहीं छोड़ते, लड़ने वाला मैदान नहीं छोड़ते। जो मैदान छोड़ता है, वो लड़ाकू नहीं है। ଭଲେଣ୍ଟିୟର ଭାଇମାନେ, ଆମର ଭାଇମାନଙ୍କୁ ଭିତରେ ଯେମନ ଆଣିବାକୁ ଖାଲି ଚେଷ୍ଟା କରନ୍ତୁ। जेमन खाना खाने मन भीतर आ जाओ। अभी नहीं तो कभी नहीं, अभी नहीं तो कभी कभी नहीं। नहीं। जो लड़ता है, वो मैदान नहीं छोड़ता है। जो जीतने के लिए आया है, वो मैदान नहीं छोड़ता है। आज हमें जीतना है। जीतना है कि नहीं? हमको जीतना है। लड़ेंगे। लड़े। लड़ेंगे तब जीतेंगे। और जो मैदान छोड़ दिया, वो लड़ाकू नहीं है, वो डरपोक है। यहां कितना डरपोक है हम? जितना लड़ाकू अंदर आ जाइए। जितना लड़ाकू जो खाना खा के, जेमान खाना खा ली, अगर रोने मन अपने आप के लड़ाकू समझाती तो मैदान में आ जाओ, तैयार हो जाइए। आज हमें संविधान हमारे हाथ में है, भारत के संविधान हमारे हाथ में है। भारत माता की जय। भारत माता की जय। भारत माता की जय। वंदे मातरम। वंदे मातरम। शरीर मन के समझे के पड़ी, समझे के पड़ी। शरीर में खून है। जब जब शरीर में खून रहेला, उकर शरीर गरम होला। जेकर दिन शरीर में गरम खून ना के, जैसन देखबा, एक एक आदमी के एक साइड पैरालिसिस मार देला और उ गोड़ को घिसरेला, चले ही नहीं पड़ेला। उकर मतलब उस शरीर में उन्हें ठंडा हो जाएला, वो खून चले बंद हो जाएला, जेकर कारण वो गरम नहीं हो नहीं पड़ल उस शरीर को। रोडमन तो उसा नाखी सो रोडमन ठीक आहे। आज रोडमन के तन, मन, धन के सहित रोडमन के संकल्प लगी लगे पड़ी अपन अधिकार के लगी हम लड़ेंगे। लड़ेंगे कि नहीं? मरते दम तक हमें लड़ेंगे। हमार सुभाष चंद्र बोस का कहत रहा है, "तुम हमें खून दो, मैं तुम्हें आजादी दूंगा।" और हमें ऐलान करा थी, "तुम हमें साथ दो, मैं तुम्हें आजादी दूंगा।" मंजूर है? तुम हमें साथ दो, तुम हमें साथ दो, मैं तुम्हें आजादी दूंगा, मैं तुम्हें अधिकार दिलाऊंगा। साथ देने के लिए रेडी है? रेडी। आज कमिटी 11 साल हो गया। कमिटी 1 लाख कमिटी, जिला पेशा ग्राम सभा कोऑर्डिनेशन कमिटी 11 साल पुरला, कल से 12 साल, कल से 12 साल। और ये 12 साल के कमिटी छोटे बड़े कर कोना कोना तक इकर मैसेज आज सोम मन के जाइन गला। उड़ीसा के राजधानी से ऐलान करला, हमें के अधिकार चाहिए, हमें के शांति चाहिए, हमें के अधिकार चाहिए, हमें के शांति चाहिए। मेरा धरती के लिए मरेंगे, अपने जमीन के लिए मरेंगे, डरना नहीं है, चाहे जान चला जाएगा, लेकिन मेरा जमीन को मैं बचा के रहूंगा। मंजूर है? आज ही उलगुलान सब बटे करे का है, गांव गांव में उलगुलान करे का है, टीम के मजबूत करे का है, एकता बनाए का है और सब मन के काम करे कर आगे में आवे पड़ी। वीर बिरसा मुंडा कर इतिहास के याद करे पड़ी, सिद्धू कानू कर इतिहास के याद करे पड़ी, तिलका माझी कर इतिहास के याद करे पड़ी और हमार आदिवासी के रूप में हमें के जानकारी भी हो चाहिए इतिहास के। हमारे ऊपर में अत्याचार बढ़ते जाते, हमारे ऊपर में अत्याचार बढ़ते जाते। जनवरी 2 तारीख के हमारे कड़ी नगर में हमारे आदिवासी मन के ऊपर में फायरिंग होला, हमारे आदिवासी मन शहीद होला। जनवरी 1 तारीख में खरसवा सरायकेला में हजार हजार आदिवासी मन के फायरिंग करल गला। ये इतिहास की भी हमके जाने का है, ये इतिहास की भी जाने का है। आज अगर हमें नहीं सुधराती, आज अगर हमें एकता नहीं होती, आज अगर हमारे ऊपर में अत्याचार हुआ तो अगर हमें जाने की नहीं पड़ती, तो आगे जाके हमें कोनो करेंगे नहीं पड़ा। ऐसे हमें मनवाए की, हमें मनवाए की कितना आदमी है मनवाए की, सो मनवाए की और कितना आदमी माकड़े की, माकड़ के भी ना कहे। आज ही मनवा के शपथ लगे पड़ी, आज ही धरती माता कर जमीन के ई झंडा नीचे कर जमीन के छुई के रोमन के कसम लगे पड़ी, आज से हमें के पीछे हटे ना, आगे बढ़ेगा। अरे काय? बड़े काय के रखे, आज हमें के बढ़े पड़ी, आज हमें के सिपाही बने पड़ी, आज हमें के सिपाही बने पड़ी, आज हमें के सैन्य बने पड़ी, आज हमें के लड़ाकू बने पड़ी। कितना दिन साहब जंगल जमीन के नाम से, पट्टा देख के नाम से, काका योजना के नाम से हमें के ठका था और हमें बहुमूल्य जमीन के लूटे कर काम करा था, हमार मान के कहा लेगा था। आज हमके समझे के पड़ी, आज हमें के समझे के पड़ी। जितना आदिवासी मूलवासी जितना भी आई, सुंदरगढ़ वासी, मयूरभंज वासी, केवझर वासी, उड़ीसा वासी जितना भी आई, हमार उमन के शपथ लगे के पड़ी आई। अभी नहीं तो कभी नहीं। दिन आवते। हमें के जंगल में ढुके नहीं दबाए। शुरू हो ही जाए, घेरा मारे के काम करत है, योजना लड़त है, घेरा मारे के काम करत है, हाथी के रोके के बहाना बनाता है। हाथी घारे ढुकाते, हाथी कहाँ ढुकाते? उमन के सवाल करा। बड़े बड़े जंगल के कटलक? हमें कटली? आज हमारे घर में इंक्वायरी करा, कितना टुक पट्टा है हमारे घर में, कितना टुक पलंग है, कितना टुक चेयर है। उमन के पूछा, गाछ के कटत है? हमें कटत थी? आज तकले आदिवासी जंगल के बचाए कर काम करे, जंगल के बचाए कर काम करे और इस धरती के बचाए कर काम करे। इतिहास कहते, अगर इस धरती में आदिवासी नहीं रही तो ये धरती नहीं रही। आदिवासी नहीं रही तो आदि धरती नहीं रही। कंपनी लोभ लालच, रुपया कौड़ी लगिन आवत है, हमारे हित के लगिन नहीं आवत है, हमारे हित के लगिन नहीं आवत है। आज जंगल के उजड़ा कर काम करत है। आज जरूर मन देखे परम खंडधार, हमार पवित्र, जो हमें कहती इतना सुंदर, जिके हमने कहा खंडाधार, चाहे उन्हें जितना भी हमार जंगल उके थंस करके माइंस के हुआ कर कलीजा लेके पैसा पावे के चक्कर में उके बेचत है। ठीक है, हमके दर्द हो चाहिए, हमें के दर्द हो चाहिए, ये दर्द हमार में हो चाहिए, हमार कलीजा के निकला था, ओके हमके महसूस करे पड़ी। आज रोड में देखा टेंसा में, जो टेंसा कहत रही वो टेंसा आज नखे, जहां की वहां कश्मीर हमें कहत रही, आज कश्मीर नखे। टेंसा 0 पॉइंट कहला हुआ, ठंडा दिने 0 डिग्री से भी नीचे जाला हुआ का टेम्परेचर। लेकिन आज का होला, वो प्रकृति के वो नियम भी वहां खत्म हो गया। हमके महसूस करे पड़े, अनुभव करे पड़े, उकर लेकिन हमें के लड़े पड़ी। आज शुभ मानवा के लेकिन हमके काम करे पड़ी और इस धरती के बचाए के हमें काम करब। आज जरूर में देखे पड़त थी, आज जरूर मन के शपथ लगे पड़ी, आज यहाँ से शपथ लगे पड़ी। और मैं रोरे मन के और बगरा बता, मैं टाइम लगे लेकिन मैं नहीं चाहता हूं, लेकिन गोटे बात मैं रोरे मन के मैं बता के कोशिश कराता हूं। आज हमें के बदले पड़ी, दुनिया बदला थे, हमके भी बदले पड़ी। हमार पेट में आहे कि ना के हमें नहीं देखा, लेकिन हमार शरीर में अच्छा वेशभूषा है चाहिए, अच्छा हमें लुक हो चाहिए, जहां भी जा तो हमार हमें के देख के सैल्यूट मारवाए और ये काम हमें के कराओ। जेकर केस बैठ जाए उके काट के पूरा एकदम एकदम हमार भद्र व्यक्ति लेकिन बने का है और पूरा एकदम, अगर सेनो पाउडर नहीं मिला तो सेनो पाउडर लेके सेनो पाउडर लगाए क्या हुआ? परिवर्तन है क्या? हमें क्या परिवर्तन है क्या है? हमें क्या परिवर्तन है क्या है? भूत लेकिन आवे के रखे बड़े बड़े दाढ़ी बढ़ा के आए के यहाँ भूत लेकिन सब अगर दाढ़ी बढ़ा के है तो हमें कहा कौन जगह में पूजा करेंगे बैठ जाओ उकर में सुबह दिसी। और यहाँ परिवर्तन रूल मार्ग में यही वाला बात कहे के कोशिश करा तो कि हमें के परिवर्तन हो गया। जब तक हमें परिवर्तन नहीं हुआ तब तक हमारी पहचान ना के, हमारे परिचय ना के, अपन परिचय हमें के बनाए के पड़ी, शिक्षित हो पड़ी, ढंग से जिए कर काम करे पड़ी और ढंग से रह कर ढंग से सोच विचार करे कर हमें सोचे के पड़ी। आज जरूर मन के यह हमें पता ही चाहती, आज हमें के बदले के पड़ी। आज दुनिया बदलते, आज छोटे मोबाइल से बड़े मोबाइल हो गया, 4G से 5G हो गया, 6G हुई और आदिवासी है। 1 GB में रही तो ओकर कोई हिसाब रखे। यहाँ 6 GB हो गया, हमें 1 GB में आई, केकर फायदा है? 6 GB वाला परिवर्तन। और हमें 1 GB में रहा, हमार स्टोरेज कम रही और उमन कर स्टोरेज बगरा रही, तो हमार कोई वैल्यू रही? वैल्यू नहीं रही। आज गाड़ी मोटर डिजिटल हो गया, उस सब के हमके जाने का है। आज परिवर्तन हमें क्या है और परिवर्तन हुई कि हमें जन जमीन में हमें जब चाष कराती, उस जमीन के जतना कर काम करे पड़ी। जब तक जमीन के पूजा नहीं करवा, जब तक जमीन के हिफाजत नहीं करवा, चाहे ओकर केयर नहीं करवा, तो जमीन रोड मन के छोड़ के दूसरा मन के हाथ में चल जी। बल्कि रोड मन के निवेदन है, आज के गणतंत्र दिवस में यह संदेश है कि हमें के अपन जगह माटी के बचाए का है। बचाए का है कि ना? के गांव के दायित्व है चाहिए। हमार कमेटी अपने में ताकत रहे कर सोच विचार में रहे चाहिए। अगर हमें संगठन में हमें नहीं रहती, चाहे संगठन के रूप में भरोसा नहीं रखाती, तो आगे जाके हमें कोनो करेंगे नहीं पड़ा। तो कृपया सब मन के मैं अंतिम में मैं स्लोगन दे के मैं छोड़े के लिए कोशिश करूं, तो रोर मन सामने में आ जाओ और रोर मन तनी ठड़ा जाओ, सब मन ठड़ा जाओ ताकि जे कोनो भी बाहर भी आई, वो मन आई जाओ। सब मन आ जाओ। यहाँ वीडियो रिकॉर्डिंग हुआ और यहाँ रोड मन कर सब मन कर फोटो आवी। अगर भीतरे आ जाओ तो संख्या हमार बगरा दिसी। और ईगो मैं रोड मन के अनुरोध करत हो के सोशल मीडिया में छोड़बा, यूट्यूब में छोड़बा, ताकि सब मन जाने के पर यूट्यूब में, सोशल मीडिया में इके रोड मन छोड़े लगी कोशिश करब। और जितना भी आई सब मन भीतरे आए के इस संख्या के बढ़ा कर कोशिश करब, क्योंकि यहाँ मीडिया और टीवी रिकॉर्डिंग होते और इका लगिन रोडमन सामने में आए के यहाँ स्लोगन देवा। स्लोगन देवा ऐसा की इगो पूरा उड़ीसा नहीं, पूरा भारत देश में इगो उलगुलान हुई। तो शुरू करम। जेकर जेकर दिन माइक सेट है, माइक सेट ये कोई के ओके स्लोगन देवा। तो शुरू करम। भारत माता की, भारत माता की, भारत माता की, वंदे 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 वंदे। जय पेशा, जय पेशा। जय से बोलो, जय पेशा। ना विधानसभा ना लोकसभा, ना लोकसभा ना विधानसभा, विधानसभा। अब हातरे, अब हातरे, अब हातरे, अब हातरे। मूलवासी एक हो, आदिवासी मूलवासी एक हो, आदिवासी मूलवासी एक हो, आदिवासी मूलवासी एक हो। उड़ीसा के आदिवासी मूलवासी एक हो, उड़ीसा के आदिवासी मूलवासी एक हो, उड़ीसा के मूलवासी आदिवासी एक हो, सारा भारत के आदिवासी मूलवासी एक हो, सारा भारत के आदिवासी मूलवासी एक हो, सारा भारत के आदिवासी मूलवासी एक हो। वीर बिरसा मुंडा अमर रहे, वीर बिरसा मुंडा अमर रहे, वीर बिरसा मुंडा अमर रहे, वीर बिरसा मुंडा अमर रहे। सिद्धो कान्हू अमर रहे, सिद्धो कान्हू अमर रहे, सिद्धो कान्हू अमर रहे। बाबा तिलका माझी अमर रहे, बाबा तिलका माझी अमर रहे, बाबा तिलका माझी अमर रहे। वीर बिरसा मुंडा अमर रहे, वीर बिरसा मुंडा अमर रहे। भगवान वीर बिरसा अमर रहे, भगवान वीर बिरसा मुंडा अमर रहे। सिरमा सिंह मोगा जिंदाबाद, सिरमा सिंह मोगा जिंदाबाद, सिरमा सिंह मोगा जिंदाबाद। जल जंगल जमीन हमारा है, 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 जल जंगल जमीन हमारा है। हमारा गांव में हमारा राज। आदिवासी एक हो, आदिवासी एकता जिंदाबाद, आदिवासी मूलवासी एकता जिंदाबाद, आदिवासी मूलवासी एकता जिंदाबाद, आदिवासी मूलवासी एकता जिंदाबाद, आदिवासी मूलवासी एकता जिंदाबाद। लोकसभा ना विधानसभा, लोकसभा ना विधानसभा, लोकसभा ना विधानसभा।